नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत याये कथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 426 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें झीगु ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु ए दाजु खमुले धाःगु म्ये न्यंकाः यानाच्वना। ए दाजु खमुले छु जक तया हया, ए दाजु खमुले छु जक तया हया। मफु मफु बोहले, मफु मफु बोहले, छुकु क्वबिना वया। ए दाजु खमुले छु जक तया हया। बुँयात निभाः पाकाः चिकं बुइकाच्वनेगु ला जि? जवंखवं उत्ति ग्यंकाः झ्यातु यातु मदय्‌कं। जवंखवं उत्ति ग्यंकाः झ्यातु यातु मदय्‌कं। जिन्दगीया लँपुलिना, जिन्दगीया लँपुलिना, गन गन वना वया, गन गन वना वया, गन गन वना वया। मफु मफु क्वबिना वया। ए दाजु खमुलय् छु जक दया हया। खँ क्वसित झ्यातु ताय्‌क मुसुनि ला माया वंक। खँ क्वसित झ्यातु ताय्‌क मुसुनि ला माया वंक। पिरया क्वबिना, पिरया क्वबिना, गन गन वना वया, गन गन वना वया, गन गन वना वया। मफु मफु बोहले, मफु मफु बोहले, छुकु क्वबिना वया। ए दाजु छ खमुलय् छु जक दया हया। ज्या यायां सन्ध्या जुइक भार्या चति नाना वय्‌क। ज्या यायां सन्ध्या जुइक भार्या चति नाना वय्‌क। दुःखया क्वबिना, दुःखया क्वबिना, गन गन वना वया, गन गन वना वया, गन जक वना वया। मफु मफु बोहले, मफु मफु बोहले, छुकु क्वबिना वया। ए दाजु खमुलय् छु जक दया हया। ए दाजु खमुलय् छु जक दया हया। मफु मफु बोहले, मफु मफु बोहले, छुकु क्वबिना वया। ए दाजु खमुलय् छु जक दया हया, छु छु जक दया हया, छु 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 दया हया। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु ए दाजु खमुलय् धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः झीगु थ्व लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु शेयर व लाइक यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया ब्वत न्ह्याके। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें थौंया ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। उदाय् सः अन्तर्गत थुगु ज्याझ्वलय् बुद्ध जीवनी न्ह्यब्वयाच्वनागु जुल। कथं न्ह्यब्वयाच्वनागु बुद्ध जीवनी आः थौं जिं भगवान बुद्धया नापं च्वनीम्ह आनन्द महास्थविर अथे धयागु आनन्द भन्तेया बारे छुं छकू कनेत्यना। आनन्द भन्ते भगवान बुद्धया जीवनी आपालं नां वइम्ह छम्ह विशिष्ट व्यक्तित्व खः। वसपोल आनन्द भन्ते कपिलवस्तुयाम्ह हे खः। अले आनन्द भन्ते शुद्धोदन महाराजया किजा अमृतोदनया काय् खः। थुकथं भगवान बुद्धया किजा नं जुल। कपिलवस्तुया हे काय्‌मचा नं जुल। अले वसपोल चाहिँ नि भगवान बुद्धं, सिद्धार्थ कुमारं धायेमाल, सिद्धार्थ कुमारं गृह त्याग याना वनाः बुद्धत्व प्राप्त जुइ धुंकाः पहिला कपिलवस्तुइ बिज्याःगु इलय् वसपोल नं प्रव्रजित जूगु खः, अथे धयागु भिक्षु जूगु खः। अले भगवान बुद्धया जीवनय् भगवान बुद्ध ला आः झी थें हे मनूया शरीरम्ह खः अथवा मनू हे खः। वसपोलया ज्ञान व ध्यानं वसपोलयात महापुरुष दय्‌काबिल। अले झीसं द्यः धकाः नं मानय् यानाच्वनागु जुल। तर शरीर चाहिँ झी थ्व मनूया शरीर गथे ज्या याइ अथे हे खः। अले चाहिँ 55 दँ, वसपोल भगवान बुद्ध 55 दँ दइवसेंलि वसपोलयात छम्ह निजी सेवक मां थें याःगु अनुभव जुल। छाय्‌धाःसा वसपोलया ला न्हिच्छिं हे उपदेश बीगु, ध्यान यायेगु इत्यादि ज्यां एकदम व्यस्त जू। अय्‌जूगुलिं निजी सेवक छम्ह माःगु धकाः छगू माला वःगु अवस्थाय् आनन्दयात, भिक्षु संघं आनन्दयात निजी सेवक ल्यःगु खः। अले उम्ह आनन्द भिक्षुया यक्व गुण दुम्ह का व। व छम्ह बहुश्रुतम्ह खः, अले स्मृतिवानम्ह खः। बहुश्रुत धइगु यक्व खँ न्यनेकने यानातःम्ह, यक्व खँया बारे स्यूम्ह, अथे स्मृतिवान धइगु दक्व खँ लुमंका तये फुम्ह, अले चरित्रवान धइगु थःगु शील छप्ति हे मस्यंकुसे च्वनाच्वंम्ह, अथे धैर्यवान धइगु छुं नं ज्याखँ फु मवंतले क्वातुक च्वना हे पूवंके फुम्ह, याकनं तं मवइम्ह, सकसिया लागि उपकार यायेत न्ह्यचिलिम्ह, इमानदारम्ह जुयाच्वन। अय्‌जूगुलिं वसपोलयात चाहिँ भिक्षु संघं ल्यःगु। व इलय् नं अले भिक्षु संघय् नं भगवान बुद्धया निजी सेवक सु जुइ धइगु खँ वःबलय् मेमेपिंसं जि जुइ धाःवःपिं नं मरु मखु। अले व इलय् आनन्द भन्ते छम्ह छुं हे मधासे सुंक च्वनाच्वंगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं हे वसपोलयात छं छुं छाय् लिसः मब्यू धकाः न्यंबलय् वसपोलं यदि जिके गुण दु धयागु खःसा, जितः ल्ययाः बिज्याइ मेपिन्सं नं धकाः धयाबिज्याःगु का। अले धात्थें वसपोलयात ल्ययाबिज्यात। अले व वसपोलं चाहिँ नि 25 दँ तक भगवान बुद्धया सेवा याये खं का। भगवान बुद्ध ला 80 दँया उमेरय् परिनिर्वाण जुया बिज्यात। अले 25 दँया उमेरय् निजी सेवक जूवःम्ह 25 वर्ष तक वसपोलया सेवा याये खं का। अले व आनन्द भन्ते निजी सेवक जूबलय् वसपोलं छगू शर्त तःगु दु का। च्यागू शर्त तःगु दु का। व छु छु धायेबलय्, निजी सेवक जुयाः भगवान बुद्धपाखें यक्व फाइदा काये फुम्ह धयागु चाहिँ नि लोक लाजं अथवा चाहिँ लोक भयं, मखु ला, मेमेपिन्सं अथे धाये फु धयागु चाहिँ नि छगू सम्भावना खनाः हे वसपोलं च्यागू प्रकारया शर्त तःगु का। व छु छु धायेबलय्, अले बुद्धयात प्राप्त जूगु चीवर आनन्दं काये मखु। हल्का छाय्धाःसा हानं मेपिन्सं भगवान बुद्धयात दान वःगु बांबांलाःगु चीवर काये दु नि, व निजी सेवक जू धकाः धाइ धकाः वं चाहिँ नि भगवान बुद्धयात प्राप्त जूगु चीवर वं जिं काये मखु धकाः प्रथम शर्त जुल का ला। अले 2 नम्बरय् बुद्धयात प्राप्त जूगु भिक्षा नं आनन्दं मकायेगु का। भगवान बुद्धयात ला विशेषं साःगु, भिंगु, नीगु भोजन याकेगु ला स्वाभाविक हे जुल। अले अज्याःगु भगवान बुद्धयात धकाः ब्यूगु भोजन वं चाहिँ भिक्षा वं मकायेगु। थ्व चाहिँ निगू शर्त जुल का। अथे स्वंगूगु छु धाःसा भगवान बुद्ध च्वना बिज्याइगु थाय्, भगवान बुद्ध च्वना बिज्याइगु क्वथायात गन्धकुटी धकाः धाइ का। वसपोलं शान्त वातावरणय् याकःचा च्वना बिज्याइगु क्वथा दु। गन्धकुटी। व गन्धकुटी आनन्द द्यने मरु। आनन्दं जि व गन्धकुटी द्यनेगु मखु धयागु छगू नं शर्त तःगु का। अले बुद्धयात चाहिँ व्यक्तिगत निमन्त्रणा वःगु थासय् नं आनन्दयात सःते मरु, आनन्द मवनेगु। थ्व चाहिँ प्यंगूगु शर्त जुल का। व नं अथे भगवान बुद्धयात सःतू सःतू थाय् वने दइगुलिं व निजी सेवक जूवन का धकाः धाइगुलिं कारणं यानाः वं भगवान बुद्धयात सःतू थाय् मवनेगु धकाः धाल। अथे न्यागूगुलिं छु धाःसा, अले आनन्द भन्ते नं भगवान बुद्धयात निमन्त्रणा ब्यूगु नि मनूतय्सं, उपासक उपासिकापिन्सं, गथे कि झी नं बिहारय् वनाः भन्तेपिं गुरुमांपिन्त निमन्त्रणा ब्यूगु नि, थ्व दिनय् बिज्याहुँ धकाः खला। अथे तुं भगवान बुद्धयाथाय् नं व टाइमय् उपासक उपासिका जुजु मन्त्रीत दक्वं नं निमन्त्रणा ब्यू वइ। अले आनन्द भन्ते नं भगवान बुद्धया लागि स्वीकार यानातःगु निमन्त्रणा भगवान बुद्ध बिज्याये माः। आनन्द भन्ते नं स्वीकार यात धाःसा भगवान बुद्ध व निमन्त्रणाय् बिज्याये माः धयागु छगू नं शर्त का। थ्व न्यागूगु जुल का। अले खुगूगु छु धाःसा सुं नं तापाकंनिसें वयाः भगवान बुद्धयात दर्शन याये धकाः वल धाःसा आनन्द भन्ते नं वःपिंगु दर्शन याः वइपिं उपासक उपासिकापिन्त भगवान बुद्धयात दर्शन याके खंकेगु, खंकेमाः धयागु छगू नं शर्त का। छाय्धाःसा आनन्द भन्तेयात धाल धाःसा झी भगवान बुद्ध नापलाये खनी धयागु चाहिँ नि मनूतय्के छगू भावना दइ वयेमाः धयागु हिसाबं व नं छगू शर्त तयाबिज्याःगु का। अले भगवान बुद्ध, आनन्द भन्तेयात का, मतलब भगवान बुद्धं कनाबिज्याःगु गुगुं नं उपदेशप्रति शंका दत धाःसा न्ह्यागु इलय् नं जिं न्यने दयेमाः धयागु छगू नं वया छगू शर्त का व नं। अथे च्यागूगु छु धाःसा, भगवान बुद्ध मेमेथाय् बिज्यानाः उपदेश बी, धर्म उपदेश बी, आनन्द भन्ते ला मदये फु, मखु ला, मदइ। अज्याःगु इलय् भगवान बुद्धं सुं मेम्हय्सित कंगु धर्म उपदेश, धर्मया ज्ञान, बुद्धया शिक्षा आनन्द भन्ते नं हानं नं न्यने दयेमाः। अथे धयागु भगवान बुद्ध भोजन वनाथासं अथवा गुगुं नं सभाय् धर्म उपदेश बिल धकाः धाःसा भगवान बुद्ध बिहारय् लिहां बिज्यानाः व हे खँ आनन्द भन्तेयात कनेमाः धयागु चाहिँ नि छगू यानाः जम्मा च्यागू सर्त तःगु का। अले थ्वया कारणं यानाः आनन्द भन्तें नं भगवान बुद्धं कना तक्व धर्म स्यू, स्यू जक मखु, लुमंका तये फु का। उकिं वसपोलयात धर्म भण्डारिक धकाः नं धाः, धर्म कोषाध्यक्ष धकाः नं धाः। अय् धयागु मतलब कोषाध्यक्ष थौंकन्हय् हिसाबं ध्यबाया सम्बन्धी मामलाय् जक दइ, तर धर्म कोषाध्यक्ष धाःगु मतलब धर्मयात नं मुंका तये फुगु गुण दुम्ह जुल। अथे धर्म भण्डारिक धाःगु मतलब नं धर्मयात भण्डार यानाः मुंका तये फुगु। थज्याःगु गुणं हे यानाः भगवान बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाः 3 ला लिपा गुगु संगायना जुल। संगायना धयागु चाहिँ नि भगवान बुद्धं कना तक्व धर्मयात छथाय् मुनेगु ज्या जूगु का, भगवान बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाः। व छाय् ले धाःबलय् भगवान बुद्धया शिक्षा लिपा लिपा वनाः हानं मेमेकथं व्याख्या जुया मवनेमा व शुद्ध रूपं ल्यनाच्वनेमा धयागु हिसाबं संगायना धकाः धयागु जू। उ संगायनाय् आनन्द भन्तें नं धर्म सम्बन्धी दक्वं प्रश्नया उत्तर ब्यूम्ह खः। उकिं आनन्द भन्तेया गुण तसकं हे महत्त्वपूर्ण जू थुगु बुद्ध शासनय्। आः थुलि हे धयाः जिं थौंया एपिसोड क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना झी सहकर्मी मय्जु लोचनतारा तुलाधरज्यूयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नाप नापं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यानाच्वना। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें थौंया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। झी उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचः गेना न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 200 किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लसः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌गुबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् 200 किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिधंगु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबाःया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय् समाजया 22 क्वःगु दँमुँज्या व 9 क्वःगु तःमुँज्या। ताःई न्ह्यःनिसें सक्रिय रूपं सामाजिक ज्याखँत याना वइच्वंगु उदाय् समाजया 22 क्वःगु दँमुँज्या व 9 क्वःगु तःमुँज्या थीथी कलः पुचःया कवः प्रतिनिधिपिं व उदाय् व्यक्तित्वपिनिगु सहभागिताय् नेपाल सम्बत 1145 चौलागा खष्ठी वैशाख 6 गते शनिबारया न्हि कसाःख्यः दल्लु आवासय् तःजिक न्ह्याकाः क्वचाःगु दु। उदाय् समाजया दँमुँज्या उदाय् म्ये हालाः न्ह्याकेगु याःगु खःसा थुगु दँमुँज्याया उलेज्या उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः मुँज्यायात औपचारिकता बीगु ज्या यानादीगु खः। ताःई न्ह्यःनिसें उदाय् समाजयात गतिशील यानातयेमाः धइगु धारणा कःघानाः उदाय् समाजया ज्यासना पुचलय् च्वनाः ज्या यानाः आपालं अनुभव हासिल यानादी धुंकूम्ह उदाय् समाजया न्वकू डाक्टर प्रेमरत्न स्थापितजुं लसकुस न्वचु बियादीगु खः। उदाय् समाजया मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारं समाजया दच्छिया कार्यकालया प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा दँमुँज्याय् समाजया दांभरि शान्तमुनि ताम्राकारं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थुकथंया प्रगति प्रतिवेदनय् उदाय् समाजं गुकथंया ज्याखँत याना वइच्वंगु दु धइगु खँत उलातःगु दु। दँमुँज्याय् न्ह्यब्वःगु प्रगति प्रतिवेदन व आर्थिक प्रतिवेदन बांलाः ताःगुलिं दँमुँज्याय् ब्वति कयादीपिं कवः प्रतिनिधिपिन्सं लापा थानाः उगु निगुलिं प्रतिवेदनयात पास यानाः समर्थन प्वंकादीगु खः। थुगु दँमुँज्याय् उदाय् समाजया सल्लाहकार एवं खलः पुचःया नायःपिं तवः समाजया नायः सूर्यरत्न ताम्राकार, स्थापित खलःया नायः निवर्तमान नायः सुवर्णकाजी स्थापित, शिलाकार खलःया नायः उत्तमराज शिलाकार, कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाः, बनिया खलःया नायः जयेन्द्रमान सिंह बनिया, सिन्दुराकार खलःया नायः सुरेन्द्रकाजी सिन्दुराकार व असं तुलाधर खलःया नायः ललितकाजी तुलाधरपिन्सं उदाय् सरोकारया पक्षयात कःघानाः थःथःगु भिन्तुना न्वचु नं बियादीगु खः। वय्कः सल्लाहकार भाजुपिनिगु थुकथंया भिन्तुना न्वचुइ उदाय् समाजं ध्यान तया वनेमाःगु व याना वंसा बांलाइगु खँयात उल्लेख यानाः राय सुझाव तकं बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजपाखें स्वदँय् छकः पिथना वइच्वंगु उदाय् समाः तपपौया उलेज्याय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः व समाजया न्वकू डाक्टर प्रेमरत्न स्थापितजुपिन्सं मंकाः रूपं यानादीगु खः। उदाय् समाजया ल्यू दांभरि मय्जु सुमित्रा तुलाधरजुं न्ह्याकादीगु थुगु दँमुँज्याय् उदाय्‌तय्‌त हना, हःपाः, सिरपाः व छात्रवृत्ति नं बीगु ज्या जूगु खः। थुकथं शैक्षिक ख्यलय् क्वातुक ताःलाःपिन्त थीथी हना देछायेगु व सिरपाः लःल्हायेगु ज्या डाक्टर रूपज्योति कसाःजुपाखें यानादीगु खःसा सिरपाःया दातापिं पाखें दां लःल्हानादीगु खः। थुकथं हनाय् ज्याथः जिथि हनाः अशक्तपिन्त हःपाः बीगु ज्या नं याःगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं थःगु नुगः खँ तयाः ज्याझ्वः क्वचाय्कादीगु खः। येँया उदाय्‌तय्‌सं थःगु समुदाययात सुथां लाकाः न्ह्याका तयेत थीथी जातीय खलः पुचः स्वनाः ज्या याना वइच्वंगु दुसा उगु हे खलः पुचःया छाता संगठनया रूपय् कयाः खलः पुचःया जःपिं दुथ्याकाः उदाय् समाज नीस्वनातःगु दु। विशेष रूपं उदाय् विधि व्यवहारयात सुधार यानाः सकसितं छिंकेगु धइगु आजु ज्वनाः थुगु संस्था नीस्वनातःगु खः। उदाय् समाजं थीथी इलय् थीथी कथंया ज्याझ्वः न्ह्याकाः समाजयात गतिशील यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। समाजं थःगु दायित्वयात आत्मसात यानाः थीथी खलः पुचःया सूचना सम्प्रेषण यानाः ज्या न्ह्याका वइच्वंगु दुसा थौंया परिवेशयात कःघानाः नं उदाय् समाजय् उकथं हे दायित्व बोध याना वइच्वंगु दु। उदाय् समाजं उदाय् ज्याथः जिथिपिन्त हन। उदाय् समाजया 22क्वःगु दँमुँज्याय् थीथी उदाय् थरया ज्याथः जिथिपिन्त वैशाख 6 गते शनिबाः कसाः ख्यःया हलय् हनेज्या तःजिगु समारोहया दथुइ याःगु दु। थुकथं हनेज्याया झ्वलय् ज्याथः निम्ह व जिथि निम्ह यानाः प्यम्ह ज्याथः जिथिपिन्त हनेज्या याःगु खः। थुकथं उदाय् समाजं हनेज्या यायेगु झ्वलय् न्यत तुलाधर समिति पसः ननि कवःया 93दँया चन्द्रावती तुलाधरयात पुष्कर न्हुछिमाया थकालि हनाः देछाःगु खः। थुकथं हे असं तुलाधर खलः असं भलुलिप कवःया 93दँया अमर शोभा तुलाधरयात पुण्यलक्ष्मी कसाः जिथि हनापाखें सम्मानित याःगु खः। थुकथं हे तवः समाज इलाछे कवःया 89दँया पुष्परत्न ताम्राकारयात उदाय् समाज ज्याथः हना व कसाः तःधं गुथि तःखाछेँ कवःया 89दँया माणिक ज्योति कसाःयात उदाय् समाज ज्याथः हनापाखें सम्मानित याःगु खः। ज्याथः जिथिपिन्त द्यः समान रूपं हनाबना तयेगु ज्या समाजय् याना वइच्वंगु दु। थुकथं हना ज्याझ्वः यायेगु झ्वलय् ज्याथः जिथिपिन्त खादा न्यय्काः हनापौ देछायाः व नगद देछायाः हनेज्या याःगु दु। नापं मदुम्ह गुल्पा रत्नया नामं समाजय् चिरपरिचित जुयादीम्ह जीवरत्न स्थापितं देछाना वइच्वंगु गुल्पा छहः छहः नं देछायेगु ज्या जूगु दु। थुकथं हने ज्याझ्वःया झ्वलय् स्वास्थ्य कारणं उपस्थित जुइ मफुपिनि परिवारजनपिं उपस्थित जुयाः हनापौ लःल्हाना काःगु खः। समाजयात मर्यादित व सामाजिक मूल्य मान्यतायात चिरकाल तक आदर्श रूपं न्ह्याका तयेत नं थुकथं हे हनेज्या याना वइच्वंगु खः। नापं वय्कःपिन्सं थःगु जीवनकालय् समाजयात यानादीगु योगदानयात कदर स्वरूप नं थुकथं हनेज्या यानाः प्रेरणाया स्रोतया रूपय् दुपिन्त हौसला बीगु ज्या जूगु खः। उदाय् समाजय् थीथी हना हःपाः लःल्हाये ज्याझ्वः। उदाय् समाजया कसाः ख्यलय् वैशाख 6 गते शनिबाः जूगु 22क्वःगु दँमुँज्याय् थीथी हना हःपाः लःल्हायेगु ज्याझ्वः नं जूगु दु। थुकथं हे रश्मि वीरसिंह कसाः हना न्हापांगु ब्व बुद्ध धर्मय् उत्कृष्ट योगदान याःपिन्त हनीगु झ्वलय् श्री देउख्यः गुथि झ्वाःबाः क कवःया विजयरत्न तुलाधर व तग्वः समाज तग्वः चिबाः कवःया प्रफुल्ल कमल ताम्राकारपिन्त हनेज्या याःगु खः। थुकथं हे थुगु हनाया निगूगु ब्व नेपाल भाषाय् उत्कृष्ट योगदान याःपिन्त हनेगु याःगु खःसा उकी न्यत तुलाधर समिति त्यंगः कवःया भवानी तुलाधर व तवः समाज यलखा बाहा कवःया पुष्परत्न ताम्राकार स्वीट हार्टयात हनेज्या याःगु खः। वय्कःपिन्त नं हनापौ देछायाः हनेज्या याःगु खः। थुकथं हे उगु दँमुँज्याय् उदाय् अशक्त हःपाःया रूपय् फरक कथं जीवन हनाच्वंपिं रतिना ताम्राकार, शिल्पा तुलाधर, अजय स्थापित, सुरजमान तुलाधर, सागर तुलाधर व त्रिरत्न कंसाकारपिन्त अशक्त हःपाः बीगु याःगु खःसा याकः मिसा हःपाः कसाः तःधं गुथिया क्वाछेँ कवःया सुनित कंसाकारयात लःल्हाःगु खः। उदाय् इन्जिनियर ब्वमिपिन्त हनेज्या। मय्जु करुणा श्रेष्ठाचार्यजुं अमृतरत्न श्रेष्ठाचार्य एमई इन्जिनियर हनाः उदाय् समाजय् तयातःगु दुसा थुगु हना इन्जिनियरया ब्वमिपिन्त बीगु यानातःगु दु। उदाय् समाजया 22क्वःगु दँमुँज्याय् अमृत श्रेष्ठाचार्य एमई इन्जिनियर हनाः तवः समाज तग्वः चिबाः कवःया विकेश ताम्राकार व कसाः तःधं गुथि न्हुछे कवःया अरहत रत्न कंसाकारयात हनेज्या याःगु खः। थुकथं हे कुलरत्न तुलाधर इन्जिनियर हनाः ज्याझ्वः नं न्ह्याकेगु याःगु खःसा इन्जिनियरपिन्त खादा क्वखाय्काः हनापौ देछायाः हनेज्या याःगु खः। थुकथं इन्जिनियरपिन्त हनेज्या यायेगु झ्वलय् कसाः तःधं गुथिया तःलिबि कवःया प्रलिसा कंसाकार स्थापित, खलः मखं कवःया आयुष रत्न स्थापित, शिखराकार समाज तेबाः कवःया राहुल शिखराकारयात हनेज्या याःगु खः। इन्जिनियर थें ज्याःगु थाकुगु शैक्षिक ख्यःया विषय कयाः थःत सक्षम यानादीगुया कदर स्वरूप वय्कःपिन्त थुगु हनापाखें हनेज्या याःगु खः। थीथी तगिंया उदाय् ब्वमिपिन्त छात्रवृत्ति लःल्हात। उदाय् समाजया नीनिक्वःगु दँमुँज्याय् शैक्षिक ख्यलय् छगू तगिंनिसें +2 तकया ब्वमिपिन्त छात्रवृत्ति बीगु याःगु खः। थुगु दँय् शैक्षिक ख्यलय् स्वंगू तगिंनिसें +2 तकया ब्वमिपिन्त छात्रवृत्ति बीगु ज्या याःगु दु। थुकथं छात्रवृत्ति बीगु झ्वलय् धर्मरत्न शोभालाने छात्रवृत्ति, मणिहर्ष ज्योति छात्रवृत्ति, केशर लक्ष्मी छात्रवृत्ति, अंगुरमान सूर्यलक्ष्मी छात्रवृत्ति, प्रत्येकमान जगत शोभा छात्रवृत्ति, मणिज्ञान सरोज तुलाधर छात्रवृत्ति, न्हुछेरत्न तुलाधर छात्रवृत्ति, अमर शोभा तुलाधर छात्रवृत्ति, रत्नवीर सिंह कसाः छात्रवृत्ति, मैया कसाः छात्रवृत्ति, विनोद रत्न कमल केशरी छात्रवृत्ति लःल्हाःगु खः। थुकथं उदाय् समाजं छात्रवृत्ति बीगु झ्वलय् थीथी तगिंया ब्वमिपिं प्रत्युष रत्न तुलाधर, उजिता शिलाकार, अनिमा ताम्राकार, अभिसन राज शिलाकार, प्रसन्न मुनि तुलाधर, सम्राट स्थापित, रिसोन रत्न तुलाधर, सुयोग मुनि तुलाधर, श्रद्धेय ताम्राकार, श्रेया तुलाधर, हिसिला तुलाधर, डेनिल स्थापित, अञ्जली स्थापित, मिलिना तुलाधरपिन्त बीगु याःगु खः। वय्कः ब्वमिपिन्सं थःगु शैक्षिक ख्यः सुथांलाक न्ह्याका यंके फयेमा धकाः थुकथंया व्यवस्था याःगु खः। उदाय् समाजं दँमुँज्याय् थीथी सिरपाः लःल्हात। नेपाल सम्बत 1145 चौलागा खस्ति चैत्र 24 गते शनिबारया न्हि उदाय् समाजया चौलागा षष्ठी वैशाख 6 गते शनिबारया न्हि उदाय् समाजया नीनिक्वःगु दँमुँज्या कसाःख्यः दल्लु आवासय् जूगुलिं शैक्षिक ख्यलय् न्ह्यचिलाच्वंपिं ब्वमिपिन्त उत्साहित जुइमा धकाः दँमुँज्याय् थीथी कथंया सिरपाः नं लःल्हायेगु ज्या जूगु खः। थुकथं सिरपाः लःल्हायेगु झ्वलय् उदाय् समाजया नायः भाजु डाक्टर रूपज्योति कसाःजुं एसईई ब्याचलरनिसें मास्टर तगिं तकया ब्वमिपिन्त सिरपाः लःल्हायेगु ज्या यानादीगु खः। थुगु दँय् योगवीर सिंह नेपाल भाषा सिरपाः, कसाः तःधं गुथिया सृष्णा कंसाकार व श्री देउख्यः गुथिया कृता तुलाधरयात लःल्हाःगु दु। थुगु सिरपाः नेपाल भाषा स्नातक व स्नातकोत्तर पास यानादीपिं ब्वमिपिन्त बीगु याना वइच्वंगु सिरपाः खः। बुद्धिरत्न हेरशोभा एमबीए सिरपाः लसता तुलाधरयात व थुगु हे सिरपाः बीबीएया ब्वमि मय्जु सुमिना कंसाकारयात लःल्हाःगु दु। भारत रत्न सिरपाःया निंतिं निवेदन दुहां मवःगु जुल। थुकथं हे अमर कमला सिरपाः +2 व्यवस्थापन संकायया ब्वमि रिजुल कंसाकारयात लःल्हाःगु खः। चैत्यरत्न हेरालानी सिरपाः एसईया मिसाम्ह ब्वमि मय्जु भलसा तुलाधरयात लःल्हाःगु खःसा हर्खरत्न लक्ष्मीप्रभा सिरपाः एसई मिजंम्ह ब्वमि युनिल स्थापितयात लःल्हाःगु खः। थुकथं हे मणिज्ञानु सरोज सिरपाः ब्याचलरया ब्वमिया निवेदन दुहां मवःगु खः। आदर्शमान तुलाधर सिरपाः बीआईटीया ब्वमि ज्वली कंसाकारयात लःल्हाःगु खः। मैत्रीरत्न नेपाल भाषा मचा सिरपाः दिव्यान्त रत्न ताम्राकारयात लःल्हाःगु खः। अथे हे भिक्षु हेरा नेपाल भाषा साहित्य सिरपाः सह प्राध्यापक मय्जु प्रेमहिरा तुलाधरयात द्वसल्लां न्यय्काः हनापौ लःल्हाःगु खः। थुकथं सिरपाः बीगु झ्वलय् दातापिन्सं नगद सिरपाः नं लःल्हानादीगु खः। उदाय् समाजया न्हूगु ज्यासना पुचःया निंतिं ल्यज्या। 2082 साल वैशाख 6 गते कसाःख्यलय् जूगु उदाय् समाजया गुक्वःगु तःमुँज्याया झ्वलय् ल्यज्या यायेगु ज्या जूगु दु। थुगु ल्यज्या ज्याझ्वःया निंतिं उदाय् मिसा दुजःया निंतिं प्यम्ह उदाय् मिसापिसं उम्मेदवार बियाः चुनावय् दंगु खः। थुकथं हे स्वतन्त्रपाखें न्याम्ह उदाय् मिसा व मिजंपिसं उम्मेदवारी बियाः चुनावय् दनेगु याःगु खः। मिसा दुजःया निंतिं अन्नपूर्ण ताम्राकार, रजनी ताम्राकार, भवानी तुलाधर व रत्नकमल कंसाकार चुनावय् दंगु खःसा उकी अन्नपूर्ण ताम्राकार बाहेक मेपिं त्याःगु खः। थुकथं हे स्वतन्त्रपाखें उत्पला तुलाधर, शोभा तुलाधर, सुमित्रा तुलाधर व डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्य व चिर्कः शोभा ताम्राकारपिसं उम्मेदवारी बियाः चुनावय् दंगु खःसा उत्पला तुलाधर बाहेक मेपिं स्वम्ह विजयी जूगु खः। थुगु ल्यज्या ज्याझ्वलय् आपालं उदाय् कवः प्रतिनिधिपिन्सं उत्साहजनक रूपं ब्वति कयाः भोट कुर्केगु याःगु दु। थुकथं भोट कुर्केगु व्यवस्थापनया निंतिं ल्यज्या पुचःया कजि स्वयम्भूरत्न तुलाधरं निर्देशन बियादीगु खःसा ल्यज्या पुचःया दुजःपिं पुष्परत्न तुलाधर व प्रफुल्ल कमल ताम्राकारपिसं मतपत्र इनादीगु खः। उगु ज्याझ्वलय् मतदानदातापिनिगु नां स्वयाः सही याकेगु ज्या उदाय् युवा पुचःपिन्सं याःगु खः। थुगु ल्यज्या ज्याझ्वलय् ब्वति काःपिन्सं आःया न्हूगु ज्यासना पुचलं क्वातुक ज्या याइ धइगु भलसा कयाः भोट कुर्केगु याःगु दु। उगु तःमुँज्याया झ्वलय् उम्मेदवारपिन्सं थःथःगु म्हसीका बीगु ज्या नं याःगु दु। उदाय् समाजय् त्याःपिं न्हूगु ज्यासना पुचःया घोषणा। उदाय् समाजया 2082 साल वैशाख 6 गते शनिबार जूगु गुक्वःगु तःमुँज्याय् न्हूगु ज्यासना पुचः ल्ययेगु ज्या जूगु दु। थुगु ज्यासना पुचः स्वयम्भूरत्न तुलाधरया संयोजकत्वय् पुष्परत्न तुलाधर व प्रफुल्ल कमल ताम्राकार दुजः दुथ्याःगु ल्यज्या पुचलं ल्ययेगु ज्या जूगु खः। उगु ल्यज्या पुचलं न्हूगु ज्यासना पुचःया नायः व दुजःपिनिगु नांया घोषणा यानादीगु खः। थुकथं हे ल्यज्या पुचलं न्ह्याकूगु ज्याझ्वःया विषययात कःघानाः उकिया कजि स्वयम्भूरत्न तुलाधरं थःगु खँ तयादीगु खः। थुगु ज्यासना पुचलय् नायः डाक्टर रूपज्योति कसाः निर्विरोध निर्वाचित जुयादीगु दु। थुकथं हे मिसा दुजलय् रजनी ताम्राकार, रत्नकमल कंसाकार व सुमित्रा तुलाधर ल्यज्यां निर्वाचित जूगु दु। दुसा स्वतन्त्रपाखें भवानी तुलाधर, शोभा तुलाधर व डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्य निर्वाचित जुयादीगु दु। थुकथं हे उदाय् समाजया गुंगू थरया 10गू खलः पुचःपाखें डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, दिव्यरत्न स्थापित, प्रमोद मानसिंह बनिया, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, ज्ञानराजा शिखराकार, गौरी शोभा सिन्दुराकार, नीलकमल शिलालेख, सबिन वीरसिंह कसाः, कनकराज शिलाकार व शान्तमुनि ताम्राकार निर्विरोध निर्वाचित जुयादीगु दु। थुकथं निर्वाचित जुयादीपिन्त ल्यज्या पुचःया कजि स्वयम्भूरत्न तुलाधरं खादागा न्यय्काः लसकुस यानादीगु खः। नापं ल्यज्या पुचःया सकतां फ्वं न्हूगु ज्यासना पुचःयात लःल्हानादीगु खः। उदाय् समाजया दँमुँज्याय् कवः प्रतिनिधिपिनि धापू। उदाय् समाजया 22क्वःगु दँमुँज्या व गुक्वःगु तःमुँज्याय् ब्वति कयादीपिं कवः प्रतिनिधिपिन्सं थःगु नुगः खँ वैशाख 6 गते शनिबार पित बियादीगु दु। थुकथं थःगु खँ पित बियादीगु झ्वलय् उदाय् समाजया चुनावयात कःघानाः असं तुलाधर खलःया कवः प्रतिनिधि भाजु रोशन तुलाधरजुं उदाय् सः नापया भचा धंगु खँल्हाबल्हाय् थःगु नुगः खँ तयादीगु दु। वय्कलं थःगु नुगः खँया झ्वलय् उदाय् समाजया सामाजिक विधि व्यवहारय् उगु इलय् विकृति पिदंगुलिं उदाय् समाजया संस्थापक नायः नानीभाइ स्थापितजुं गुकथं हे सोच विकास यानाः उदाय् समाज नीस्वनादीगु खः। थौं उगु समाज विकसित जुयाः थौंया स्थिति तक थ्यंगु खँ न्ह्यथनादीगु दु। वय्कलं थःगु खँल्हाबल्हाया झ्वलय् उदाय्‌तय्‌सं थःगु बिस्कं कथंया विशेषता कःघाना वइच्वंपिं जाति जूगु खँ उल्लेख यानादिसें उदाय् समाजया चुनावया विषयवस्तुया बारे वय्कः भाजु तुलाधरं उदाय् समाजय् जिं नं छुं योगदान बी धकाः मनंतुनाः उम्मेदवारी जुयाः चुनावं त्याका वयेगु खँयात सकारात्मक रूपं स्वयावन धाःसा बांलाःगु खँ खः धकाः धयादीगु दु। चुनाव यानाः न्हूगु ज्यासना पुचः नीस्वन धइगु नं प्रजातान्त्रिक विधि जूगु हुनिं थुकियात नं सकारात्मक रूपं कयावनेमाःगु सेल्लाःगु धारणा पित बियादीगु दु। उदाय् समाजया ज्यासना पुचःया नेतृत्व पंक्तिइ प्रतिभाशालीपिं न्हून्हूपिं उदाय् व्यक्तित्वपिं वयेमाःगु धारणा पित बियादिसें थुकथं ज्या जुयावन धाःसा उदाय् समाजं अझ क्वातुक ज्या यानावने फइगु धापू पित बियादीगु दु। नापं कवः प्रतिनिधिपिं नं विश्वस्त जुइगु खँ उलादीगु दु। वय्‌कलं समाजया नेतृत्वय् नं परिवर्तन जुया वःगु स्वये दत धाःसा उदाय् समाजया भविष्य अझ बांलाक गति काइगु विश्वास याये फइगु खँ नं कनादीगु दु। उदाय् समाजया नेतृत्वं बांलाःगु कार्यक्रम न्ह्यब्वया वनेमाःगु नं तसकं आवश्यक जूगु खँ न्ह्यथनादिसें उदाय्‌तय्‌सं आर्थिक रूपं प्रगति यानावने फत धाःसा हे जक उदाय्‌तय्‌गु समुन्नतय् थ्यनीगु खँ खँल्हाबल्हाया झ्वलय् उदाय् सः समक्ष न्ह्यथनादीगु दु। उदाय् सः नापया बचाधंगु खँल्हाबल्हाया झ्वलय् भाजु तुलाधरं उदाय् समाजया भविष्ययात नं मध्यनजर तयाः न्हूपिन्त पाः बीगु पाखें नं बिचाः यानाः उकथं पाः बीगु ज्या यानावनेमाःगु खँय् बः बियादीगु दु। थुकथं पलाः न्ह्याका वन धाःसा मेपिन्त नं ज्या यायेगु मौका चूलानाः हौसला जूवनीगु खँ उलादीगु दु। थुकथंया वातावरण सिर्जना जुयावन धाःसा उदाय् समाजया भविष्य सुनिश्चित जुयावनीगु पाखें नं आश्वस्त जुइ फइगु खने दु धकाः धयादीगु दु। वय्‌कलं थःगु खँया झ्वलय् उदाय् समाजं न्ह्याकीगु ज्याझ्वलय् विशेष यानाः सांस्कृतिक व आर्थिक पक्षयात विशेष बः बियाः न्ह्यावनेमाःगु खँय् बः बियादीगु दु। थुकथं कवः प्रतिनिधिपाखें थःगु नुगः खँ सार्वजनिक यायेगु झ्वलय् न्ह्याकूगु ज्याझ्वलय् उदाय् सःपाखें इलाच्छे कवःया कवः प्रतिनिधि मंगलरत्न ताम्राकार नापया बचाहाकःगु खँल्हाबल्हा न्ह्याकेगु ज्या जूगु दु। वय्‌कलं उगु खँल्हाबल्हाया झ्वलय् थःगु धारणा तयेगु सिलसिलाय् उदाय्‌तय्‌गु थीथी थरया कवः प्रतिनिधिपिन्सं उदाय् समाजय् ज्या यायेत न्हूपिन्त नं मौका बीगु ज्या यानावनेमाःगु दु धकाः धयादीगु दु। वय्‌कलं थुकथं हे पुलांपिं नं अनुभव व योग्य ताय्‌काः हे वय्‌कःपिन्त हे भोट बीगु ज्या नं याःगु दयेफु धयादिसें समाजय् ज्या यानावने तसकं थाकु, न्हूपिन्सं ई बियाः क्वातुक ज्या याइगु खः ला कि मखु धइगु नं मतदातापिन्त लगय् जुइफु धकाः नं धयादीगु दु। उगु तःमुँज्याया झ्वलय् उम्मेदवारपिन्सं थःथः म्हसीका बीगु ज्या नं याःगु दु। वय्‌कलं थःगु धारणा पित बीगु झ्वलय् उकिया आधारय् हे गुलिखय् कवः प्रतिनिधिपिन्सं मत बीगु याःगु दयेफु धकाः उदाय् सः नापया खँल्हाबल्हाय् धयादीगु दु। वय्‌कः भाजु ताम्राकारं उदाय् सः नापया खँल्हाबल्हाय् झीपिं समाजय् च्वनाः जीवन हना वइच्वनागुलिं उदाय् समाजं दय्‌कूगु नियमयात सकल उदाय्‌तय्‌सं क्वातुक पालन याना वनेमाःगु खँय् नं बः बियादीगु दु। उदाय् समाजं न्ह्याकीगु ज्याया सवालय् थौंया युवापिं न्हूगु सोच ज्वनाः ज्या याना वइच्वंगु खँया उदाहरण येँ महानगरपालिकाया उपमेयरया दसि न्ह्यब्वयाः थुकथंया सोच व ज्या उदाय् समाजय् नं यायेमाःगु मदु ला धइगु न्ह्यसःया लिसलय् भाजु ताम्राकारं उदाय् समाज न्ह्याकेत अनुभवया नं आवश्यकता दुगु आशय पित बियादिसें थुकथंया सामाजिक अनुभव प्राप्त जूपिन्सं उदाय् समाजया नेतृत्व न्ह्याकेगु ज्या यानावन धाःसा हे जक बांलाक ज्या यानावने फइगु खँ नं व्यक्त यानादीगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँत मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल? नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल सब्स्क्राइब व लाइक यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व बांलाःगु मंगलबजारय् थाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। हे।